बुलेटिन का बाकायदा आगाज़ करें और आपको बताएं, हुकूमत पंजाब ने सुबह भर में दफ़ा 144 नाफिज कर दी है। दफ़ा 144 का नफाज दहशत गर्दी के मुमकिन खतरात के बायस किया गया। इज्तिमा, जुलूसों और मुजाहिरों पर पाबंदी का नोटिफिकेशन जारी किया गया है। पंजाब में 4 या इससे ज़ायद अफराद के अवामी इज्तिमा पर पाबंदी आयद की गई है। पंजाब में असलहे की नुमाइश और अवामी मकामात पर इस्तेमाल पर मुकम्मल पाबंदी आयद कर दी गई है। इस पर बात कर लेते हैं, कैसे खोकर हमारे साथ मौजूद हैं। कैसे खोकर बताइएगा। जी बिल्कुल, महकमा दाखिला पंजाब ने दफा 144 सूबे भर में नाफिज कर दी है। महकमा दाखिला पंजाब ने फौरी तौर पर इज्तिमात, जुलूसों, मुजाहरों पर पाबंदी का नोटिफिकेशन जारी किया है और ये दहशतगर्दी के खतरात के पेश नजर जो है दफा 144 नाफिज की गई है और रिपोर्ट की कि शरपसंद नासर किसी इज्तिमा में शरीक होकर उलमा कराम को निशाना बना सकते हैं। ये रिपोर्ट मिली थी महकमा दाखिला पंजाब को और फिरका वराना की टीम की और अपने माना में खलखल डालने के पेश नजर जो है एक ही इनामात के तौर पर दफा 144 नाफिज की गई है। पंजाब भर में 4 या इससे जायद अफराद के अवामी इज्तिमा पर इकट्ठा होने पर पाबंदी आयद की गई है और अवामी मुकामात पर बगैर इजाजत से इज्तिमा करने पर पाबंदी आयद की गई है। कानून नाफिज करने वाले अदारों को एहलकार दौरान ड्यूटी पाबंदी से मुस्तस्ना होंगे। शादी, ब्याह, जनाजों और तकसीम से मुतल्लक इज्तिमात पाबंदी से मुस्तस्ना होंगे। सरकारी दफातर के इजलास और अदालतें पाबंदी से मुस्तस्ना होगी। पंजाब में असला की नमाज और अवामी मकामात पर असला के इस्तेमाल पर मुकम्मल पाबंदी आयद की गई है और दफा 144 के तहत पाबंदियाँ 7 रोज के लिए लगाई गई है। जी ठीक है, कैसे खोकर हमारे साथ मौजूद थे, आगाह करे थे, बहुत शुक्रिया। मशरिक़ वस्ता की जंगी सूरत हाल के हवाले से वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ का दौरा रूस मुआख़िर। वज़ीर-ए-आज़म के दौरे की नई तारीख का फैसला बाहिमी मुशावरत के बाद किया जाएगा। वज़ीर-ए-आज़म का दौरा रूस दो तरफ़ा ताल्लुक़ात में पेशरफ़्त के लिए इंतहाई अहम है। अपडेट करें आपको मशरिक़ वस्ता की जंगी सूरत हाल के हवाले से वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ का दौरा रूस मुआख़िर हो गया है। वज़ीर-ए-आज़म के दौरे की नई तारीख का फैसला बाहिमी मुशावरत के बाद किया जाएगा। वज़ीर-ए-आज़म का दौरा रूस दो तरफ़ा ताल्लुक़ात में पेशरफ़्त के लिए इंतहाई अहम है। वफाकी वज़ीर दाखिला मोहसिन नकवी की गुफ्तगू। आज उम्मत मुसलमा, ईरान और पाकिस्तान के अवाम के लिए सोगवार दिन है। मोहसिन नकवी की जानिब से कहा गया। मज़ीद कहा कि आयतुल्लाह ख़ामनेई की शहादत पर पाकिस्तान शहरी ईरानी शहरी की तरह गमज़दा है। आज का दिन उम्मत मुसलमा, ईरान की अवाम और पाकिस्तानी अवाम सब के लिए एक सोगवार दिन है। आयतुल्लाह की शहादत के बाद पाकिस्तान का हर शहरी उसी तरह गमगीन है जिस तरह ईरान के शहरी गमगीन है। मैं सिर्फ एक रिक्वेस्ट करूंगा कि हम सब आपके साथ हैं, लेकिन कानून को हाथ में ना लें। आप अपना प्रोटेस्ट करें लेकिन पुरअमन तरीके। वज़ीर-ए-आला मरीम नवाज का सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर पैगाम। मुज़ाहिरीन के एहसासात को समझा जाए, वज़ीर-ए-आला की पुलिस इंतज़ामिया को हिदायत। मरीम नवाज का कहना है कि मुज़ाहिरीन के साथ इज्जत व एहतराम के साथ पेश आया जाए। मुज़ाहिरीन के लिए इफ्तार का बंदोबस्त किया जा रहा है। हर मुसलमान इस वक्त दुखी और अश्कबार है। अपने मुल्क शहरों में अमन व अमान कायम रखना भी हमारा फ़र्ज़ है। अमन व अमान कायम रखने के फ़र्ज़ की पासदारी कीजिए। दुख की हर घड़ी में हम सब एक हैं। वफाकी हुकूमत का बड़ा फैसला। इलेक्ट्रिक व्हीकल्स चार्जिंग स्टेशंस को फौरी बिजली कनेक्शन दिए जाएंगे। लेस्को समेत तमाम कंपनियों को एक रोज में डिमांड नोटिस जारी करने के अहकाम जारी कर दिए गए। वफाकी हुकूमत ने इलेक्ट्रिक व्हीकल्स चार्जिंग स्टेशंस को बिजली कनेक्शन देने के लिए बड़ा फैसला कर लिया। लेस्को समेत तमाम कंपनियों को एक रोज में डिमांड नोटिस जारी करने के अहकाम जारी कर दिए गए। मंजूरी मिलने के साथ ही चार्जिंग स्टेशन लगाने वालों को कनेक्शन दे दिया जाएगा। वजारती पावर डिवीजन ने एक रोज में डिमांड नोटिस जारी करने का मुरासला भिजवा दिया है। मुरासले के मुताबिक डिमांड नोटिस की अदायगी पर मटीरियल फराहमी को यकीनी बनाकर जल्द कनेक्शन दिया जाएगा, जबकि एक ही अराजी पर इलेक्ट्रिक व्हीकल्स चार्जिंग स्टेशन के लिए अलहदा कनेक्शन दिया जा सकेगा। लेस्को समेत दीगर कंपनियों में एक इमारत पर 2 कनेक्शन नहीं दिए जा सकते। ताहम इलेक्ट्रिक व्हीकल्स चार्जिंग स्टेशंस को प्रमोट करने के लिए कवानीन में तरमीम की गई। वफाकी हुकूमत पहले ही इलेक्ट्रिक व्हीकल्स चार्जिंग स्टेशन के लिए बिजली की कीमत में कमी कर चुकी है। आयतुल्लाह अली ख़ामनेई की शहादत पर लाहौर प्रेस क्लब के बाहर एहतजाज खत्म। प्रेस क्लब के बाहर धरना खत्म कर दिया गया। मुज़ाहिरीन ने कायदीन की कॉल पर एहतजाज मौखर किया। MWM इत्तेहाद उम्मत फोरम समेत दीगर तंजीमों की जानिब से एहतजाज किया जा रहा था। आफाक अहमद से तफसीलात जानेंगे। आफाक, बताइएगा।
بالکل جی، ایرانی سپریم لیڈر آیت اللہ خامنہئی کی شہادت پر جاری جو احتجاجی مظاہرہ تھا وہ مظاہرین کی جانب سے قائدین کی کال پر ختم کر دیا گیا ہے۔ مظاہرین کی جانب سے لاہور پریس کلب، امریکی قونصلیٹ کے باہر جو لگایا گیا کیمپ تھا وہ کال کے بعد اتار لیا گیا، جس کے بعد جو مظاہرین کی بڑی تعداد تھی، جس میں بچے، بزرگ، خواتین اور نوجوانوں کی بڑی تعداد جو کہ آیت اللہ خامنہئی شہید کی تصویریں اٹھائی یہاں پر موجود تھے، وہ پرامن طور پر گھروں کو لوٹ چکے ہیں۔ اب یہاں پر صورتحال یہ ہے کہ ٹریفک اس وقت یہاں پر معمول کے مطابق رواں دواں ہے، حالات جو ہیں وہ معمول پر آ چکے ہیں۔ دھرنا ختم ہونے کے بعد یہاں پر جو صفائی ستھرائی کا عمل ہے وہ اس وقت یہاں پر جاری ہے۔ احتجاج میں جو حصہ لینے والی تنظیمیں ہیں اس کا اگر میں ذکر کروں تو اس میں مجلس وحدت المسلمین، اتحاد امت فورم، تحریک بیداری امت مصطفیٰ، شیعہ علماء کونسل سمیت جو دیگر تنظیمیں ہیں ان کی جانب سے اس احتجاج میں جو ہے وہ حصہ لیا گیا ہے۔ دن بھر پولیس اور مظاہرین کے درمیان متعدد جھڑپیں بھی ہوئیں۔ مظاہرین نے جو ہے وہ امریکی قونصلیٹ کا گھیراؤ جو ہے وہ یہاں پر کیے رکھا، امریکی قونصلیٹ کے گیٹ کو آگ لگانے کی کوشش بھی کی اور اس کو روکنے کے لیے پولیس کی جانب سے مظاہرین کو منتشر کرنے کے لیے یہاں پر جو ہے وہ شیلنگ بھی کی گئی۔ سیکیورٹی کے یہاں پر دن بھر سخت انتظامات کیے گئے تھے۔ پولیس کی جانب سے جو ہے وہ 2 ایس پیز، 3 ایس ڈی پی اوز اور 10 ایس ایچ اوز جو ہے وہ موقع پر موجود رہے، جبکہ 30 لیڈی کانسٹیبلز سمیت پولیس اور دیگر جو قانون نافذ کرنے والے ادارے ہیں ان کی بڑی تعداد یہاں پر موجود رہی۔ ریسکیو 11 22 اور ایمبولینسز بھی یہاں پر جو ہے وہ دن بھر موجود رہی ہیں۔ اب جو احتجاج ہے وہ قائدین کی کال پر ختم کر دیا گیا ہے اور اگلی کال تک جو ہے وہ اس احتجاج کو مؤخر کر دیا گیا ہے۔ جی آفاق، بہت شکریہ اپڈیٹ کرنے کے لیے۔ مرکزی دفتر پی پی 158 لدھڑ میں ایم پی اے چودھری محمد نواز لدھڑ نے کھلی کچہری لگائی ہے۔ پی پی 158 لدھڑ کے مرکزی دفتر میں ایم پی اے چودھری محمد نواز لدھڑ نے عوامی مسائل سنے۔ ملک وزیر بٹ، مجید مغل، فرمان بگواٹا، قیوم کونسلر ملک عرفان، ملک شفیق، امتیاز میو، محمد مہتا، حاجی اشرف بنگالی سمیت دیگر افراد شریک ہوئے۔ کھلی کچہری کے دوران شہریوں نے اپنے انفرادی اور اجتماعی مسائل پیش کیے۔ ایم پی اے چودھری محمد نواز لدھڑ نے متعلقہ حکام سے رابطہ کر کے مسائل کے جلد از جلد حل کی یقین دہانی کرائی ہے۔ ڈاکٹر کرن خورشید کا سبزی اور فروٹ منڈی ملتان روڈ کا دورہ، اشیاء ضروریہ کی سپلائی، معیار اور قیمتوں کا جائزہ لیا۔ دورے کے دوران سیکرٹری فوڈ سیفٹی اینڈ کنزیومر پروٹیکشن ڈاکٹر کرن خورشید نے خریداری کے لیے آنے والے شہریوں سے اشیاء کے معیار اور قیمتوں سے متعلق دریافت کیا اور سرکاری نرخوں پر عمل درآمد کا جائزہ لیا۔ انہوں نے منڈی میں سبزیوں اور پھلوں کی نیلامی کے عمل کا معائنہ کیا اور جاری ترقیاتی کاموں کو جلد مکمل کرنے کی ہدایات بھی جاری کی۔ ڈاکٹر کرن خورشید کا کہنا تھا کہ وزیر پنجاب کے احکامات پر عوام کو مناسب قیمتوں پر کھانے پینے کی اشیاء کی فراہمی کے لیے منڈیوں سے بازاروں تک ڈیجیٹل مانیٹرنگ کا نظام متعارف کروایا جا رہا ہے۔ لاہور چیمبر آف کامرس اینڈ انڈسٹری کی قائمہ کمیٹی برائے بین المسالک تعلقات کے زیر اہتمام محسن اسلام سیدہ خدیجہ الکبریٰ سیمینار کا انعقاد کیا گیا۔ کنوینر کمیٹی مولانا محمد عاصم مختوم نے صدارت کی۔ سیمینار میں مختلف مکاتب فکر کے علماء نے محسن کائنات کی خدمات کو خراج تحسین پیش کیا۔ سیمینار میں علامہ رائے ظفر علی، حافظ کاظم رضا نقوی، آغا صغیر عباس ورک، علامہ قاری خالد محمود، مولانا فداء الرحمان حیدری نے شرکت کی۔ چیئرمین مسالک علماء بورڈ مولانا محمد عاصم مختوم نے کہا کہ حضرت خدیجۃ السلام علیہ مکہ کی ایک معزز، مالدار اور عالی نسب خاتون تھی۔ آپ حسن صورت اور سیرت کے لحاظ سے طاہرہ کے لقب سے مشہور تھی۔ الخدمت فاؤنڈیشن کے تحت بچوں میں عید گفٹ پیک تقسیم کیے گئے۔ الخدمت فاؤنڈیشن ریجن لاہور کے صدر انجینئر احمد حماد رشید کی صدارت میں تقریب منعقد ہوئی۔ الخدمت فاؤنڈیشن لاہور کے رضاکاروں نے بھی تقریب میں شرکت کی۔ تقریب میں صدر الخدمت فاؤنڈیشن لاہور انجینئر احمد حماد رشید نے بچوں میں نقد عیدی، کپڑے، جائے نماز، ٹوپی وغیرہ کا سامان تقسیم کیا۔ بچوں نے گفٹ ملنے پر خوشی کا اظہار کیا۔ انجینئر احمد حماد رشید کا کہنا تھا الخدمت فاؤنڈیشن کا عزم ہے کہ لاہور بھر کے بے سہارا بچوں کو عید گفٹ فراہم کیے جائیں۔ چھٹی کے دن رمضان میں بھی تفریح جاری ہے۔ فیملیز بچوں کے ساتھ جلو پارک میں موجود ہے۔ کوئی کرکٹ کھیلنے تو کوئی گھڑ سواری میں مگن رہا۔ شہریوں نے سام گھر کے ساتھ بھوت بنگلے کی بھی سیر کی۔ کے
रोज रमजान में भी तफरीह जारी। फैमिलीज बच्चों के साथ जुलो पार्क में मौजूद। किसी जानिब नौजवान क्रिकेट खेलने में मसरूफ दिखाई दिए तो कहीं बच्चे घुड़सवारी से लुत्फानंदोज होते नजर आए। पार्क में कायम सामघर और भूत बंगला भी शहरियों की तवज्जो का मरकज रहा। बच्चों और बड़ों ने दिलचस्पी के साथ सैर की। कई बच्चे अपने पसंदीदा जानवर देखकर खुशी से निहाल हो गए। किसी ने भी तफरीह का कोई लम्हा हाथ से नहीं जाने दिया। कोई झूले झूलने में नंबर 1 रहा तो किसी ने क्रिकेट का शौक पूरा किया। पहले हमने चिड़िया देखे, फिर हम फेरिस व्हील में बैठे, फिर बड़े झूले लिए। अभी हम हॉर्स राइड में बैठे हैं और अब हमने कैमल राइड में बैठना है। आज छुट्टी का दिन है, हम अपनी फैमिली और दोस्तों के साथ क्रिकेट खेलने आए। हमें बहुत मजा आ रहा है। वालिदैन का कहना था बच्चों के पेपर्स खत्म हो गए हैं, इसीलिए इन्हें घुमाने ले आए हैं। इनके पेपर्स हुए थे और दोनों माशाल्लाह फर्स्ट आई हैं, तो ये था इनके वादा किया हुआ था, तो मैं कहा आज इनको लेके चलते हैं ताकि एंजॉय करें। आज छुट्टी का दिन था, दोस्तों के साथ एंजॉय करने हम आए हुए हैं। रोज़ा रखा हुआ है हमने अल्हम्दुलिल्लाह, ठीक है, रोज़ा नहीं हम छोड़ते, तो क्रिकेट को हम बहुत लाइक करते हैं। जुलो पार्क आए शहरी नायाब तोतों के साथ भी तस्वीरें बनाते दिखाई दिए। कैमरामैन मुबीन अब्बास के हमरा समरा फातिमा, सिटी 42। न्यूज़ बुलेटिन से फिलहाल इतना ही।